जोहार संगवारी हो, मैं हूँ जीतू दुलारू। आप मन सब बढ़िया होहू, मैं आशा कर सकत हूँ। हाँ संगवारी हो, बहुत दिन बाद आप मन के क्वेश्चन के आंसर मोला देना हवय। बहुत झन मन के बहुत सारा सवाल आहे अउ मोला पूछत रहिथे हमेशा। वो सवाल के जवाब आज मैं अपन यूट्यूब चैनल के माध्यम से सब झन ला दूहूँ। तो बने रहो मोर वीडियो में, वो देखत रहो मोला, मैं आप सब झन के जवाब दूहूँ। एक सवाल हे, भैया आप मन कहाँ से हव? त मैं आप सब झन ला बताना चाहत हव, मोर जन्म भाटापारा म होए हे अउ मोर गांव टेमरी हवय, जो नानघाट बिलासपुर रोड में पड़थे। वो मोर गांव टेमरी हवय अउ मोर जिला बेमेतरा पड़थे अउ मैं रायपुर भाटागांव म रहिथव। मोर रायपुर म घर हवय अउ मोर गांव म घलो घर हे, तो मोर रहना अभी रायपुर म होथे। दूसरा हे, भैया आप मन के शिक्षा कहाँ तक होए? तो मैं आप सब ला बताना चाहत हूँ, मैं आने आने स्कूल में पढ़त गे हूँ। पापा के मोर गवर्नमेंट जॉब रहिस हे, त मैं, पापा के ट्रांसफर होवत जावय, त मैं आने आने स्कूल में पढ़ा। तो पहली मैं भाटापारा में भर्ती होए रहे हूँ, ओकर बाद मैं अपन गांव के सरस्वती शिशु मंदिर में अउ गवर्नमेंट स्कूल में पढ़े हूँ। ओकर बाद बेमेतरा में पढ़े हूँ, इंडियन पब्लिक स्कूल में। वहाँ से निकल के मैं 9वीं या 10वीं से दुर्ग सरस्वती शिशु मंदिर में पढ़ाई करे हूँ, 12वीं तक के। ओकर बाद मोर कॉलेज के जो शिक्षा है, वो रुंगटा कॉलेज भिलाई से पॉलिटेक्निक होइस हे, अउ दुर्ग कॉलेज में पॉलिटेक्निक सिविल से करे हूँ, अउ दुर्ग में मैं एमए करे हूँ लोक प्रशासन से। अउ ओकर बाद कंप्यूटर करे हूँ रायपुर में आके, अउ लोक संगीत भी रायपुर में नूतन कला संगम से करे हूँ। अउ क्वेश्चन आहे कि आप मन कलाकारी कब ले करत हव? तो मैं सब ला बताना चाहत हूँ, कलाकारी मैं तो स्कूल लाइफ ले, जब मैं इंडियन पब्लिक स्कूल में रहे हूँ, त एनुअल फंक्शन होवय हर साल, तब मैं छोटे-छोटे किरदार में भाग लेंव। कभी जोक्कड़ बन जात रहे हूँ, कभी परी बन जात रहे हूँ, कभी गांधी जी बन जात रहे हूँ, कभी पुलिस बन जात रहे हूँ। त ऐसे-ऐसे करके जब मैं वहाँ करत गेंव, त मोला इच्छा जागृत होवत गिस हे कि हाँ, मैं अच्छा कर लेथंव। अउ घर वाले मन भी मोर तारीफ करे कि बढ़िया एक्टिंग करथे, बढ़िया मिमिक्री कर लेथे, अउ लोग ला अब्बड़ हंसात रहिथे। अउ पास के दोस्ती मन म जे बइठंव मैं ह, त ओकर मन संग हंसी मजाक म मैं थोड़ा ज्यादा एक्टिव रहत रहेंव, त खुश हो जाए मोर सब कलाकारी ला देख के। ओकर बाद धीरे-धीरे, धीरे-धीरे मैं जब 10वीं, 11वीं, 12वीं पढ़त गेंव, तो मोला छत्तीसगढ़ी गाना मन म रुचि आवत गिस, अउ फिर वीडियो देखत गेंव पहले। अउ शुरू से छत्तीसगढ़ी गाना तो सुनतेच रहन, जस गीत सुनन बहुत सारा, अउ फिल्म देखन हमन ह, मैं छइयां भुइयां भी वो टाइम देखे रहेंव, तब ले मन म थोड़ा सा मोर ख्याल आवे कि महूं हीरो बन सकथंव कहिके। तब धीरे-धीरे, धीरे-धीरे करके 12वीं पढ़े के बाद मैं फर्स्ट ईयर म गेंव जब, तब मोला लगिस कि अब ये फील्ड अच्छा हे मोर बर। अउ पढ़ाई तो चलते रहिस हे मोर, तो मैं सोचेंव एक एल्बम करके देखथंव। त ओकर ले पहिली मैं फेसबुक मन म अउ इंस्टाग्राम मन म छोटे-छोटे, का कहिथे, कविता बनावत रहेंव, शायरी टाइप के कविता बनात रहे हंव। तो आज भी आप मन ला फेसबुक अउ इंस्टाग्राम म दिख जही, नीचे जाहू त, पूरा स्क्रॉल करत जाहू तब वो नीचे दिखही, बहुत दिन होगे। वो हरे 2016-17 के बात हे। ओकर बाद मैं 2018 म पहिली एल्बम करेंव लज्जू मनचला जी के, छूटत हे परान वो। तो वो गाना 5 दिन म कम से कम 40,000 व्यू वो आ गिस हे। तो एके दिन म 10,000 हो गिस हे। तो वो 2018 म मैं यूट्यूब म नया नया रहेंव, अउ वो टाइम बहुत कम यूट्यूब चैनल बने रहिस हवय, तो गिने चुने रहय। अउ अभी तो बहुत होगे, लेकिन वो टाइम बहुत कम रहिस। त बढ़त गिस, बढ़त गिस, व्यूज बढ़त गिस, त मोला लगिस कि अरे वाह, ये तो अच्छा है मोर बर। तब मैं धीरे-धीरे करके, अउ बहुत प्रशंसा मिलिस मोला, बहुत लोग मोला तारीफ करिस, घर परिवार सब म कि हीरो बन गे, बढ़िया एल्बम कर डरिस, गाना एकर अच्छा हवय। अउ गाना मोला बहुत मया दुलार दिस हे, देव साहू के माध्यम से वो गाना ला मैं करे रहे हंव, अउ लज्जू मनचला जी के गाए हुए गीत रिहिस हवय। तो ओ समय वो अच्छा ट्रेंड म चलत रिहिस वो गाना ह। मुकेश साहू ओला शूट करे रिहिस हे। तो ऐसे-ऐसे करके मैं नेक्स्ट एल्बम करत गेंव, एल्बम करत गेंव, बहुत सारा ऐसे एल्बम कर डरेंव मैं धीरे-धीरे, धीरे-धीरे करके। छोटे-छोटे शॉर्ट मूवी मन म घलो मैं काम करत रहे हंव, छोटे-छोटे वीडियो बनांव। कलाकारी के जुनून अतका रहिस हे कि कुछ भी करना है, मोबाइल उठा के वीडियो बनाए चालू कर देत रहे हंव। अउ जब भी मोला वीडियो बनाना रहे तो मैं मुकेश भाई मन करा, देव भैया मन करा, जेवरा सिरसा जाके मैं वीडियो बनावत रहे हंव। तो धीरे, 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 धीरे एक-एक सीढ़ी चढ़त, चढ़त, चढ़त मैं बहुत सारा एल्बम करेंव, बहुत सारा एल्बम करेंव। ओकर बाद मैं धीरे से कैमरा चलाए बर सीखेंव। कैमरा चलावत चलावत एडिटिंग घलो सीखेंव। मोला कैमरा चलाए बर अउ एडिटिंग करे बर दिलीप भैया सिखाए हे, जो कि आज वो नइ हवय। सुरता आथे बहुत मोला ओकर, लेकिन कहीं ना कहीं मैं ओकर से बहुत कुछ सीखे हंव। तो यहाँ से मोर शुरुआत होइस, अउ कलाकारी बचपन से कहे जा सकथे मोर अंदर में कि जुनून रहिस हे, कुछ आगू करना है, बढ़ना है। अउ ए बीच म बहुत रोक टोक, बहुत ताना बाना, बहुत सहेंव सब झन के, चाहे घर परिवार हो, चाहे कोनो भी दोस्ती यारी हो, संगति हो, सब जगह कोनो न कोनो थोड़ा आगे बढ़त रहिबे त बीच रास्ता म कांटा जरूर आथे। तो सब ला किनारे करत करत अपन जिद म रह के मैं ए काम ला करत गेंव अउ ओकर बाद सबसे जुड़त गेंव, त अउ अलग-अलग माध्यम मिलत गिस मोला। त फिर दिग्विजय भैया के स्टूडियो गेंव एक दिन, अउ फिर दिलीप भैया के माध्यम से वहाँ पहचान हो रहिस हे। तो जावत गेंव, जावत गेंव, ओकर बाद शादी शूटिंग करेंव वहाँ, शादी शूटिंग करेंव, तब वीडियो-वीडियो बनावत रहन, त भैया जानत रहिस मोला कि एल्बम करथे जित्तू ह करके। त एक दिन चंदन सर के सोन के नथनी गाना आइस, ओकर बाद सालनी तो पहली से सिलेक्टेड रहिस हे। मैं ओकर पहली, सोन के नथनी के पहली मैं 30 ठन एल्बम कर चुके रहे हूँ। सब मोला पहला एल्बम बोलथे सोन के नथनी ला, लेकिन ऐसे नहीं हवय। ओकर पहली मैं बहुत अकन काम कर चुके रहे हूँ। एक फिल्म घलो कर चुके रहे हूँ, चंदैनी की भोला, जो यूट्यूब चैनल में डले रहिस हे, एन माही। वो कोरोना काल के सेती वो रिलीज नहीं हो पाइस फिल्म ह, लेकिन यूट्यूब चैनल में हवय, 2 घंटा के पूरा मूवी हवय, आप मन जाके देख सकत हव। तो फिर यहीं से शुरुआत होवत, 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 सोन के नथनी सो बम्पर हिट होगे, पूरा बवाल कर दिस छत्तीसगढ़ म। इतना चलिस, इतना बाहर, बाहर देश म, विदेश म घलो चले हे मोर गाना ह। अउ इतना मया दुलार दिस, आज 20 मिलियन व्यूज ओमा क्रॉस हो गे हवय। तो ओकर बर तो बहुत धन्यवाद। वहीं से मोर जिंदगी के जो अगला पड़ाव बोलथे ओला, अउ किस्मत बोलथे, अउ मेहनत, तो ओ ह धीरे, धीरे, धीरे करके आगे बढ़िस, अउ ओहाँ से मोर ज्यादा उन्नति होए के चालू होइस हे। सोन के नथनी हिट होना मतलब किस्मत अउ मेहनत भी, काबर कि ओकर आगे पहली मैं बहुत मेहनत करेंव। मेहनत करत करत आज उहाँ तक पहुँचेंव। अउ अचानक सोन के नथनी के बारे में तो आप सब झन ला बता चुके हूँ, लेकिन फिर भी ये मोर यूट्यूब चैनल के माध्यम से बतावत हूँ कि मैं एकदम लास्ट पर्सन रहे हूँ, सेलेक्ट होए बर बाँचे रहे हूँ। मैं ही भर बाँचे रहे हूँ, सब मिल गे रहिस, सबके व्यवस्था हो गे रहिस हे, हीरो भर ह सेलेक्ट नहीं हो रहिस हे। बाद में मोला रात का 9 बजे दिग्विजय भैया फोन करिस हे कि शूट करना है करके, तो मैं ओला कुछ काम से बिलासपुर जावत रहे हूँ, तो इनकार करेंव। तो भैया जिद करिस कि करना है जित्तू, कर देता हूँ, बाद में काम ला कर लेबे करके। तो मैं हव करके आ गेंव, बढ़िया तैयारी के साथ गेन। 11 बजे शूट चालू होइस हे अउ 5 बजे खत्म हो गे। अउ बढ़िया सिंपल, कोई ज्यादा एक्टिंग नहीं करना, वो नहीं करना, कुछ नहीं, एकदम नेचुरल करना है करके मोर कोरियोग्राफर सर चंदन सर बताए रहिस हे, सालनी ला भी समझाइस हे, महू ला भी। अउ बढ़िया घर परिवार वाला स्टोरी बनाइस ओमा, अउ मस्त गाना वायरल हो गया। आपके मया दुलार ले मैं बहुत आगे बढ़ गया। तो ओ रहिस हे मोर जिंदगी के एक नया पड़ाव, जेला मैं बखूबी निभाए हंव। अउ साथ-साथ धीरे-धीरे करत-करत ओकर बाद नया-नया गाना आवत गिस, हमर कंटिन्यू हमन गाना शूट में रहत हन, अउ एल्बम बनावन, ओकर बाद अउ बहुत सारा ऑफर आइस, मूवी के भी ऑफर आइस, तो कुछ-कुछ कारणवश, कई स्टोरी के कारण नहीं जमिस, तो कई ठन पैसा के कारण नहीं जमिस। तो अभी फिलहाल धीरे-धीरे एल्बम करत-करत बहुत सारा गाना हिट होइस, झंडू बाम हिट होइस, अउ अभी हाल ही में हमन रायपुर के गोल बाजार करेन, तो वो हमर फिल्म जीतू के दुल्हनिया करेंव, जेमा बहुत आप मन मया दुलार दे हव, गाना मन, सब्बो गाना ला हिट करे हव, अउ ऐसे करत-करत एक फिल्म कर डरे हूँ। ओकर पहली मैं सुरतिया ला साइन कर डरे हूँ, हाँ, हालांकि ओकर बाद में शूट चालू होइस हे। सुरतिया भी अभी मोर अपकमिंग मूवी बाँचे हवय, ओहू ला रिलीज होने वाला है, कोनो दिन में डेट आ जाही तो मैं आप सब ला बता दूँ। सुरतिया के पहली मैं हंडा करे रहे हूँ, एन माही से, एन माही फिल्म प्रोडक्शन से मैं हंडा करे रहे हूँ। ओकर बाद मैं गयो बंधन प्रेम के, जो अभी रिलीज होवइया है, रिलीज नहीं होए है, ओकर गाना ला आप मन बहुत मया दुलार दे रहे हो, जेमा मैं दूल्हा बने रहे हूँ, करहूँ मैं तोर संग बिहाव। तो ओकर बाद मैं जीतू के दुल्हनिया करे हूँ, जो फिल्म रिलीज हो चुके, 25 जुलाई को रिलीज होइस हे, ओला बढ़िया मया दुलार दे हव, अउ पर्दा में आइस ओ फिल्म ह, अउ बहुत जगह हाउसफुल भी चलिस हवय। अब आगे के क्वेश्चन ला आप मन के मैं जवाब ला बाद में दूहूँ, काबर ये वीडियो बहुत लंबा हो जाही, तेकर सेती आप मन मोर संग क्वेश्चन पूछत रहा, मैं एला डालहूँ मोर यूट्यूब चैनल जीतू दुलरवा म, तो आप मोर चैनल ला सब्सक्राइब कर लव, अउ घंटी वंटी सब ला बजा दे रहा, ताकि अब मैं रेगुलर वीडियो लाहूँ। अब अलग-अलग मुद्दा म वो बहुत सारा प्रकार के वीडियो लाहूँ मैं, आप मन देखत। संगवारी हो, ये तो रहिस मोर छोटे से वीडियो, जेमा मैं आप मन के सवाल के जवाब दे हंव। लेकिन अभी मैं अउ आगे कर पार्ट निकालहूँ, अउ बहुत सारा मोर पास सवाल हे आप मन के, ओकर मैं जवाब दहूँ। तब तक मोर यूट्यूब चैनल में बने रहो, मोला लाइक करहू अउ कमेंट करके बताहू कैसे लगिस। एकर बाद दूसरइया वीडियो देखे बर तैयार रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।